पीटीआई कारकुन सरापा एहतजाज मुख्तलिफ शहरन में प्रोटेस्ट कयो वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ टीम पिया पीटीआई चेयरमैन इमरान खान की गिरफ्तारी खिलाफ मुल्क के मुख्तलिफ शहरन में एहतजाज शुरू थी वियो आहे। ही मंजर ॾेखारियूं पिया मुख्तलिफ शहरन में इमरान खान की गिरफ्तारी खां पोइ कारकुन बि पहुता आहिनि, माण्हू निकिता आहिनि। बनी ॻाल्हि ॿाहिरां एहतजाज कंदड़ पीटीआई कारकुननि खे पुलिस भॼाए छॾियो। कारकुननि लाहौर के केनाल रोड के एहतजाज कंदे बंद करे छॾियो। गुजरात में भी एहतजाज कयो वियो आहे। कारकुन घरनि खां ॿाहिरि निकिता आहिनि। ॿुधाइनि पिया कराची में भी पीटीआई जे कारकुननि शारा फैसल ते नर्सरी वटां रोड जो हिकु हिस्सो बंद करे छॾियो आहे। पीटीआई चेयरमैन इमरान खान की गिरफ्तारी के खिलाफ मुल्क के मुख्तलिफ शहरन में एहतजाज जो सिलसिलो शुरू थी वियो आहे। ॿुधाइनि पिया कराची समेत मुख्तलिफ शहरन में ॿुधाइनि पिया रोड रस्ता बंद कया पिया वञनि। बनी ॻाल्हि ॿाहिरां एहतजाज कंदड़ पीटीआई कारकुननि खे पुलिस भॼाए छॾियो आहे। बनी ॻाल्हि ॿाहिरां जेके एहतजाज कनि पिया उन्हनि खे भॼायो वियो आहे। जिन तव्हांखे ॿुधाईंदा आहियूं त कारकुननि लाहौर जे केनाल रोड खे बि एहतजाज कंदे बंद कयो आहे ऐं गुजरात में भी गॾोगॾु एहतजाज जो सिलसिलो जारी आहे। ॿुधाईंदा आहियूं ॿिए पासे कराची में शहर कराची में पीटीआई जे कारकुननि शारा फैसल ते नर्सरी वटां रोड जो हिकु हिस्सो बंद करे छॾियो आहे। अव्हांखे ॿुधाइनि पिया पीटीआई चेयरमैन इमरान खान की गिरफ्तारी खां पोइ मुल्क जे मुख्तलिफ शहरन में एहतजाज कयो पियो वञे। एहतजाज जो सिलसिलो जारी आहे। पीटीआई जे मज़ाहिरनि जे हवाले सां ॿुधाइनि पिया इमरान खान की गिरफ्तारी के खिलाफ मुल्क में ॿुधाइनि पिया मुख्तलिफ शहरन में हिन वक़्तु प्रोटेस्ट कयो पियो वञे। कारकुननि खे पुलिस भॼाए छॾियो आहे। बनी ॻाल्हि ॿाहिरां जेके एहतजाज कनि पिया उन्हनि खे पुलिस भॼायो आहे। गॾोगॾु लाहौर में बि ॿुधाईंदा आहियूं केनाल रोड ते एहतजाज कंदे पुलिस पारां ॿुधाइनि पिया ॿुधायो वियो आहे त एहतजाज कयो पियो वञे। लाहौर मां हिन वक़्तु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे KTN न्यूज़ जो रिपोर्टर खुदा बख्श। जी खुदा बख्श, ॿुधाइजो लाहौर में हिन वक़्तु छा सूरत हाल आहे इमरान खान की गिरफ्तारी खां बाद? जी पीटीआई चेयरमैन इमरान खान के जी गिरफ्तार करण की खबर ॿियनि शहरनि जी लाहौर में पहुती त लाहौर सेंट्रल पंजाब जी जेका क़यादत आहे उन तरफ़ां एहतजाज जी कॉल ॾिनो वियो आहे। उन हवाले सां कारकुन जेको आहे सो 3-4 मुख़्तलिफ़ मक़ाम आहिनि जिते गॾिजण शुरू थी विया आहिनि ऐं एहतजाज उन्हनि शुरू करे ॾिनो आहे। जंहिंमें हिकु माल रोड ते कारकुन गॾु थी रहिया आहिनि ऐं उते रोड ब्लॉक करे नारेबाज़ी करे रहिया आहिनि। जॾहिं त ॿिए पासे लिबर्टी चौक गुलबर्ग में एहतजाज जो सॾु ॾिनो वियो आहे जिते कारकुन गॾु थियण शुरू थी विया आहिनि ऐं एहतजाज शुरू थी पियो आहे। टे पासे केनाल रोड ते ठोकर वटि जेको आहे सो कारकुननि जेको आहे सो गॾु थी एहतजाज शुरू करे ॾिनो आहे ऐं हिन वक़्त ताईं जेको आहे सो मुख़्तलिफ़ शहर जा जेके दाख़िली रस्ता आहिनि उन्हनि ते एहतजाज जे करे जेको आहे सो ट्रैफिक जाम थियण ऐं ट्रैफिक बंदि थियण जो जेको आहे थी वई आहे ऐं जेको आहे सो जेके मुख़्तलिफ़ ऑफिसनि में कमु कंदड़ जेके माण्हू आहिनि उन्हनि खे इदारनि तरफ़ां मोकलूं ॾेई उन्हनि खे रवानो कयो वियो आहे त जीअं उहो कंहिं बि मुमकिन कंहिं गिरफ़्तारी या गड़बड़ जी सूरत में जेकॾहिं रोड ब्लॉक थियनि था त हू पंहिंजे वक़्त सिर पंहिंजे घर पहुची सघनि। इन करे जेको आहे सो जल्दी माण्हुनि खे मोकल ॾियण जे करे रोडनि ते ट्रैफिक जो रश वधी वियो आहे। ॿिए पासे एहतजाज कंदड़ जेके कारकुन आहिनि उहे रोडनि ते निकिरी आया आहिनि जंहिंजे करे ट्रैफिक जाम जी सूरत हाल बि पैदा थी वई आहे ऐं एहतजाज शुरू थी वियो आहे। जी ठीकु आहे, खुदा बख्श तफ़सील ॿुधाइण लाइ वॾी महिरबानी। नाज़रीन ॿुधाइनि पिया त जल्दी मोकल ॾिनी वई आहे माण्हुनि खे ऐं तंहिंजे करे ॿुधाईंदा आहियूं त रोडनि रस्तनि ते हिन वक़्तु माण्हुनि जो हुजूम पहुतो आहे ऐं जंहिंजे हवाले सां ॿुधाईंदा आहियूं त ट्रैफिक रवानी मुअतल थी रही आहे ऐं गॾोगॾु ॿुधाईंदा आहियूं त मुख़्तलिफ़ शहरनि में हिन वक़्तु एहतजाज जो सिलसिलो जारी आहे। इस्लामाबाद मां ॿुधाईंदासीं त ग़ुलाम रसूल कुंभर हिन वक़्तु असां सां गॾु मौजूदु आहिनि, KTN न्यूज़ जा रिपोर्टर आहिनि। ग़ुलाम रसूल, ॿुधाइजो त इस्लामाबाद जे हिन वक़्तु छा सूरत हाल आहे? उते त एहतजाज करण खां बि मना कयो वियो आहे। कारकुन छा रोडनि ते निकिरी आया आहिनि? जी ॾिसो, कारकुननि खे रोडनि ते निकिरण लाइ बाज़ाब्ता तौर ते सॾु ॾिनो वियो आहे पर इस्लामाबाद में अञा इन सिलसिले में बाज़ाब्ता तौर ते को वॾो एहतजाज नज़र न आयो आहे। कुझु देरि पहिरीं फवाद चौधरी तरफ़ां बयान जारी करे कारकुननि खे हिदायत कई वई त हू नेब रावलपिंडी जे ऑफिस ॿाहिरां पहुचनि। असीं हिन वक़्तु रावलपिंडी जे ॿाहिरां मौजूदु आहियूं। वॾे तइदाद में हिते एहलकार मौजूदु आहिनि जेके जिन मुख्य रोड खे मुकमल तौर ते बंदि करे छॾियो आहे। साइड ते जेके बि गलियूं आहिनि उन्हनि खे कंडेदार तारूं लॻाए करे बंदि कयो पियो वञे। साॻे वक़्तु आपारा ॾे वेंदड़ जेको मुख्य रोड आहे उनखे बि बंदि कयो वियो आहे। पर इम्कान इहो आहे कुझु कारकुन जेके आहिनि उहे प्रेस क्लब पहुचनि। कुझु ख़वातीन कारकुन कुझु देरि पहिरीं प्रेस क्लब पहुतियूं हुयूं पर हाणे उहे उते मौजूदु न आहिनि। त IG इस्लामाबाद तरफ़ां सख़्ती सां हिदायत कई वई आहे त इस्लामाबाद में कलम 144 लागू आहे।
कंहिं बि इन कलम जी भञकड़ी करण जी कोशिशि कई ऐं को एहतजाज कयो त हुनजे ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वेंदी। इहो ई सबबु आहे जो अञा ताईं कारकुननि जो को वॾो मेड़ वॾो एहतजाज इस्लामाबाद में हिन वक़्तु नज़र न पियो अचे, पर जंहिं वक़्तु इमरान ख़ान खे गिरफ़्तार कयो वियो उन वक़्तु कारकुन इस्लामाबाद हाई कोर्ट जे चौधारी मौजूदु हुआ जिन शदीद एहतजाज कयो। खेनि पुलिस जेको वक़्फ़े सां छेड़छाड़ कंदी रही, उन दौरान मज़ामत बि थी ऐं काफ़ी कारकुन जेके आहिनि गिरफ़्तार जेके ज़ख़्मी बि थिया हुआ। हिन वक़्तु इस्लामाबाद इंतज़ामिया जेका उहा अलर्ट आहे कंहिं बि एहतजाज खे मुंहुं ॾियण जे हवाले सां। ॿिए पासे PTI जी क़यादत हिदायत कई आहे कारकुननि खे त हू नेब मेलोडी ऑफिस पहुचनि, पर अञा ताईं इमरान ख़ान खे इख़्तियारनि नेब रावलपिंडी जी जेका मेलोडी में वाक़ ऑफिस आहे उते नाहे पहुचायो। जी सही, गुलाम रसूल तफ़सील ॿुधाइण लाइ वरी महिरबानी। नाज़रीन, हिकु पासे मूंखे ॿुधाइनि पिया लाहौर में असांखे रिपोर्ट कयो वियो त लाहौर में हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उहा मुख़्तलिफ़ आहे। उते एहतजाज कयो पियो वञे, कारकुन बि निकिता आहिनि ऐं हिन वक़्तु ट्रैफ़िक जी रवानी बि उते मुअतल थी रही आहे। जल्दी मोकल ॾिनी वई आहे माण्हुनि खे ऑफिसिस मां। ऐं ॿिए पासे जॾहिं त इस्लामाबाद में ॿुधाईंदा हलूं त उते सिक्योरिटी सख़्तु आहे। कुझु देरि पहिरियां जॾहिं इमरान ख़ान खे गिरफ़्तार कयो वियो हो त माण्हुनि गाॾी खे घेराव कयो हो, गाॾी जो घेराव कयो हो ऐं मूंखे ॿुधाइनि पिया पुलिस में छिकताण थी हुई, कारकुननि विच में छिकताण थी हुई, जंहिं सबबु कुझु कारकुन ज़ख़्मी पिणु थिया हुआ। जॾहिं त मूंखे ॿुधाईंदा हलूं त कलम 144 तहत हिन वक़्तु एहतजाज कंदड़नि ते मूंखे ॿुधाईंदा हलूं त भञकड़ी कंदड़नि ते पाबंदी आहे ऐं इस्लामाबाद में हाई अलर्ट कयो वियो आहे, सिक्योरिटी हाई अलर्ट आहे, जंहिं सबबु उते कारकुन नज़र न पिया अचनि ऐं एहतजाज जे हवाले सां जॾहिं त सॾु ॾिनो वियो आहे त कारकुन पहुचनि, पर कारकुन हिन वक़्तु नज़र नथा अचनि। हिते सिक्योरिटी सख़्तु आहे। कराची में मूंखे ॿुधाईंदा हलूं त शारा फैसल ते हिकिड़ो पासो बंदि कयो वियो आहे ऐं जंहिं सबबु ट्रैफ़िक जी रवानी सख़्तु मुतासिर थी रही आहे। ऐं मूंखे ॿुधाईंदा हलूं त इमरान ख़ान जी गिरफ़्तारी खां बाद ई मुख़्तलिफ़ शहरनि में, मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि में हिन वक़्तु एहतजाज कयो पियो वञे। मूंखे ॿुधाइनि पिया रेंजर्स एहलकारनि इमरान ख़ान खे गिरफ़्तार कयो आहे, बख्तरबंद गाॾी ज़रिए इस्लामाबाद खां रावलपिंडी मुंतक़िल कयो आहे। इमरान ख़ान जी गिरफ़्तारी जे हवाले सां मूंखे अपडेट कयूं पिया। नैब रावलपिंडी इमरान ख़ान जी गिरफ़्तारी जी तस्दीक करे छॾी आहे। पुलिस ज़मान पार्क ॿाहिरां गॾु थियल कारकुननि खे दौड़ाए छॾियो। इस्लामाबाद मां मूंखे ॿुधाइनि पिया नैब 1 मई ते यादि रहे त इमरान ख़ान जा गिरफ़्तारी वारंट जारी कया हुआ ऐं इमरान ख़ान खे गिरफ़्तारी वारंट ॾेखारे करे गिरफ़्तार कयो वियो। नैब पारां तोशाखाना अलकादिर ट्रस्ट यूनिवर्सिटी केस में गिरफ़्तारी वारंट जारी कया हुआ। मूंखे ॿुधाईंदा हलूं त नैब रावलपिंडी में इमरान ख़ान जो उते बि मुआइनो कयो पियो वञे। ज़रियुनि जो चवणु आहे जॾहिं त सुभाणे ॿुधायो पियो वञे ज़रियुनि मूजिबि त इमरान ख़ान खे अदालत में पेश कयो वेंदो। तिबी मुआइने खां बाद ई इमरान ख़ान खे रिमांड लाइ अदालत में पेश कयो वेंदो। PTI जा जॾहिं त मूंखे ॿुधाईंदा हलूं त मुख़्तलिफ़ शहरनि में हिन वक़्तु एहतजाजी मुज़ाहिरा जारी आहिनि। इमरान ख़ान जी गिरफ़्तारीअ ख़िलाफ़ एहतजाज कयो पियो वञे। बनी गाला ॿाहिरां एहतजाज कंदड़ PTI कारकुननि खे पुलिस भॼाए छॾियो। ॿिए पासे कारकुन लाहौर में सरापा एहतजाज आहिनि। कैनाल रोड खे एहतजाज कंदे बंदि कयो वियो आहे। गुजरात शहर में बि एहतजाज कयो वियो आहे। शंघाई पुल, फिरोज़पुर रोड, GPO चौक ते बि ऐं ॿियनि हंधनि ते बि एहतजाज जो सिलसिलो जारी आहे। कराची में गॾोगॾु PTI जे कारकुननि शारा फैसल ते एहतजाज कयो आहे। कराची में PTI कारकुन नर्सरी वटां शारा फैसल जो हिकु हिसो बंदि करे छॾियो आहे। रेंजर्स तहरीक इंसाफ चेयरमैन इमरान ख़ान खे गिरफ़्तार कयो वियो आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट में इमरान ख़ान जी ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी थी। ॿुधायो वञे कहिड़े केस में इमरान ख़ान खे गिरफ़्तार कयो वियो आहे। चीफ जस्टिस जो चवणु आहे, चीफ जस्टिस आमिर फारूक चयो आहे त अदालती इमारत जा शीशा टोड़िया विया, जेको ग़लति आहे। अव्हांखे अपडेट कयूं पिया। ही अव्हां पंहिंजी स्क्रीन ते उहे मंज़र ॾिसी रहिया आहियो जॾहिं इमरान ख़ान खे गिरफ़्तार कयो पियो वञे ऐं बख्तरबंद गाॾीअ में मुंतक़िल कयो पियो वञे। ही फुटेजिस आहिनि, KTN न्यूज़ जा एक्सक्लूसिव फुटेजिस अव्हांखे ॾेखारियूं पिया। इमरान ख़ान जी गिरफ़्तारी जा ही मंज़र आहिनि जेके अव्हां पंहिंजी टेलीविजन स्क्रीन ते ॾिसो पिया। इमरान ख़ान खे सख़्त सिक्योरिटी में गिरफ़्तार कयो वियो ऐं बख्तरबंद गाॾीअ में मुंतक़िल कयो वियो। मूंखे ही ॾेखारियूं पिया ही मंज़र आहिनि इमरान ख़ान जी गिरफ़्तारीअ जा। इमरान ख़ान खे गिरफ़्तार करे बख्तरबंद गाॾीअ में मुंतक़िल कयो वियो।
खे हिकु भेरो ॿीहर नाज़रीन ॿुधाईंदा हलूं त इमरान ख़ान खे गिरफ़्तार कयो वियो आहे। रेंजर्स एहलकारनि इमरान ख़ान खे गिरफ़्तार कयो आहे। खे ही मंज़र ॾेखारियूं पिया, तव्हां पंहिंजी टेलीविजन स्क्रीन ते ॾिसी सघो पिया। इमरान ख़ान खे गिरफ़्तार करे गाॾी में बख्तरबंद गाॾीअ में मुंतक़िल कयो वियो। गिरफ़्तारीअ बाद इमरान ख़ान खे बख्तरबंद गाॾीअ में मुंतक़िल कयो वियो। कंहिं बि वक़्तु इमरान ख़ान खे नैब रावलपिंडी में खे ॿुधायूं पिया पहुचायो वेंदो। हिन वक़्तु तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त तिबी मुआइनो इमरान ख़ान जो थी रहियो आहे। हुन खां बाद इमरान ख़ान खे रिमांड लाइ अदालत में पेश कयो वेंदो। नैब पधिराई मूजिबि इमरान ख़ान खे गिरफ़्तारी वारंट जारी कया विया। 1 मई ते इमरान ख़ान खे नैब जारी कया हुआ गिरफ़्तारी वारंट्स। पुलिस ज़मान पार्क ॿाहिरां गॾु थियल कारकुननि खे दौड़ाए छॾियो आहे, जॾहिं त इस्लामाबाद रेड ज़ोन जा रस्ता कंटेनर लॻाए बंदि कया विया आहिनि। इमरान ख़ान जी गिरफ़्तारी वक़्तु छिकताड़ पैदा थी हुई, जॾहिं त पुलिस छिड़ विछड़ करे खे ॿुधाईंदा हलूं त कारकुननि खे भॼाए छॾियो हो। ऐं हिन वक़्तु इस्लामाबाद में सिक्योरिटी हाई अलर्ट आहे। खे ॿुधाईंदा हलूं त सिक्योरिटी एहलकारनि जी वॾी नफ़री मौजूदु आहे, जॾहिं त इमरान ख़ान जो तिबी मुआइनो थी रहियो आहे। ऐं खे ॿुधाईंदा हलूं त PTI जे सॾ ते इमरान ख़ान जे गिरफ़्तारी ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ कारकुननि खे बि सॾियो वियो। ऐं खे ॿुधाईंदा हलूं एहतजाज जे हवाले सां चयो वियो, पर हिन वक़्तु कलम 144 तहत उते एहतजाज न पियो कयो वञे। गॾोगॾु शहर कराची में नर्सरी वटां शराय फैसल जो हिसो बंदि आहे। हिकिड़े पासे खां कराची खे बंदि कयो वियो आहे। इमरान ख़ान जी गिरफ़्तारीअ खां पोइ साणुसि गॾु अदालत आयल कारकुननि में अफ़रा तफ़री वारी सूरत हाल पैदा थी वई आहे। खे ॿुधायो पिया चौधरी परवेज़ इलाही पारां इमरान ख़ान जी गिरफ़्तारीअ जी मज़म्मत कई वई आहे। इमरान ख़ान खे अलकादर ट्रस्ट ऐं तोशा खाना केस जी जांच लाइ नैब चेयरमैन जे हुक्म ते गिरफ़्तार कयो वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। नैब रावलपिंडी इमरान ख़ान जी गिरफ़्तारीअ जी तस्दीक बि कई आहे। नैब इमरान ख़ान खे अलकादर ट्रस्ट केस में गिरफ़्तार करण जी तस्दीक करे छॾी आहे।